नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज सुबह ही आप लोगन के खबर बना के हम बतौले रहनिया कि ई 17 तारीख के यानी कि 17 सितंबर के खेसारी लाल यादव जी की फिल्म चोरी चोरी छुपके छुपके सिनेमा हॉल में रिलीज होके वाला बा। अब एगो और बड़का खबर आ रहल बा कि ठीक ओकरा एक सप्ताह बाद यानी कि 24 सितंबर के खेसारी लाल यादव जी के एगो और धमाकेदार फिल्म रिलीज होके जा रहल बा, जोना के ट्रेलर रिलीज होला भी काफ़ी समय हो चुकल बा। जी हाँ, वो फिल्म के नाम बा बाप जी। जो ना फिल्म में पहली बार खेसारी लाल यादव जी के पिता के रोल कैले बड़े मनोज टाइगर, और पहली बार इस फिल्म में मुख्य अदाकारा बाड़ी रितु सिंह जी। जी हाँ, ऐसे पहले भी खेसारी लाल यादव जी के साथ रितु सिंह काम कर चुकल बाड़ी, लेकिन ये फिल्म में मेन लीड हीरोइन उहे बाड़ी। और एक ट्रेलर आप सब देख लिये बानी यूट्यूब पर। बाप जी फिल्म के नाम बा, जोना के डायरेक्टर देव पांडे जी बाड़े, फिल्म के प्रोड्यूसर बाड़े गोविंदा जी, और फिल्म के जोन फाइनली रिलीज डेट तय कल गल बा उ बा 24 सितंबर के। बिहार और झारखंड में तो आप लोग तैयार रहम। लगातार अब बैक टू बैक खेसारी लाल यादव जी की फिल्म सिनेमा हॉल में आ रहा बा। 17 तारीख के चोरी चोरी छुपके छुपके, और 24 तारीख के बाप जी। हो सकता है एक बाद भी कोनो फिल्म के रिलीज डेट आ जाओ, वो आप लोगन के आने वाला समय में पता चलिए जाइए हमरा खबर के माध्यम से। फिलहाल ही खबर कैसा लगल कमेंट बॉक्स में बताई। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।